जी ती इंतजार नना लक्कम। हाँ, नम्है मुख्य अतिथि प्रोफेसर रथु दादासिन एन सरना प्रार्थना सभा चिगड़ी तरती बहुत बहुत स्वागत नने, जोर से ताली खरखा चिआ। और विशिष्ट अतिथि गही रूप नू ददस, बरचका रअदस सुभाष मुंडा ददस, आसिन हूँ एन सभा चिगड़ी तरती बहुत बहुत स्वागत ननेन। ई दई और ददागर बहुत कीमती समय होआ गे एम्है मझी नू बरचका रअनर, बहुत बहुत स्वागत रई दई। और मेरी ददा।